हमसे मुठ ना लियाई, राजा जी हमके आवता उकाई। नमस्कार भैया लोग। तो भैया लोग का बताई अपना बारे में। अरे जिंदगी झंड बा तो वो घमंड बा। अरे शादी कोइला के बाद अरे लइको खावल महादंड बा। तो भाई लोग अरे इ नियम यूपी में लागू भइल बा। बड़ा 4-5 गो लइका हो खावत रहल लोग। भले खाए के ठेकान नहीं खे, लेकिन हाँ 5 गो लइका चाहे। अब 2 गो से ज्यादा 3 गो भइल सन तब फांसी बा। कोनो सरकारी लाभ ना मिली। लेकिन तो भाई हो अरे 2 गो खावा चाहे 5 गो खावा, लेकिन मेहरारू के दंड से तू कहाँ बच पैब। तो भाई हो जब हेतु चुकी लइका पाइट में हगेला सन तो मेहरारू का कहली सन, ए जी का करतानी, है लइको हगले बा दिखाई नइखे देत, है लइको पकड़ी तो हम पानी लियाई। तो भाई हो आज हम काम पर से छूट के आ पहले अपना मेहरारू लगे फोन लगैनी ह। आ पूछनी ह का हो मेहरारू का करतारू। अरे बड़ा आवाज़ सुनाता। तो हमार मेहरारू कहतारी अरे कुछ ना जी तनी ओइनी खेतवा में घूमे। हम कहने ना तू झूठ बोलतारू, लागता नई हर भाग के जातारू। तो मेहरारू कहतिया अरे राजा जी हम नइखी बोलत झूठ, आ देवर संगे ले तानी खेत में मूठ। तो हम कहमी अच्छा अरे ओइ दिने नु तू कहत रहलू हमसे मुठ ना लियाई, राजा जी हमके आवता उकाई। आज तो तू मुठ लेता रू। तो भाई हो मेहरारू कहतिया अरे आई ना उकाई। अरे बरसात के दिन में पूरा रोड पर चेहरा निकल गइल बड़ा सन। आई लागत तब घरों में घुसिया सन। हमरा तो एकदम देख के एकदम मन में गिजिया जाता। अरे घर से बाहर निकलल एकदम मुश्किल हो गइल बा। अरे एगो बात सुन ले, अरे रोपनी के समय में जल्दी घरे आ जाम तो लेकिन हमहू छोड़ देम। अरे रोपाई चाहे लुआठी से ना रोपाई। तो भाई हो हम कहमी का हो मेहरारू, अरे तू कहतारू कि धमकी देतारू।